औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह जे नाले सां जंहिं पूरी कायनात खे ख़ल्क़ कयो। दुरूद हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जंहिंखे अल्लाह पाक पूरी इंसान ज़ात लाइ मोलम बणाए मोकिलियो। अस्सलाम वालेकुम दोस्तो, मुंहिंजे चैनल मेहरान एजुकेशन में तव्हां सभिनी खे आउं भलीकार करियां थो। दोस्तो, SST प्रिपरेशन के हवाले से जेका सीरीज़ हली रही है उन में अॼु आउं सिंधी जा MCQs खणी आयो आहियां पार्ट 4। उहे दोस्त जेके SST जी तयारी करे रहिया आहिनि उनखे गुज़ारिश आहे त हीअ वीडियो एंड ताईं ॾिसनि। ऐं जेके दोस्त मुंहिंजे चैनल खे ॾिसी रहिया आहिनि ऐं अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे उन्हनि दोस्तनि खे गुज़ारिश आहे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक करियो, कमेंट्स करियो। तव्हांजा कमेंट्स मूंखे इनकरेज कंदा त आउं अञा बि वधि खां वधि सुठियूं वीडियोज़ तव्हां ताईं पहुचायां। थैंक यू। अचो त पाण पंहिंजे जेको आहे लेक्चर जी तरफ़ हलूं। सिंधी MCQs वीडियो खे ताईं ॾिसियो। नंबर पहिरियों MCQs आहे सिंधी अदबी बोर्ड ॿारनि लाइ रिसालो शाया कयो, उन जो नालो ॿुधायो। सिंधी अदबी बोर्ड ॿारनि लाइ कहिड़ो रिसालो शाया कयो, उन जो नालो छा आहे? ऑप्शन आहिनि A चांडोकी, B गुलनि जहिड़ा ॿार, C गुलफुल, D मुखड़ी। तंहिंजो सही जवाबु आहे गुलफुल, C गुलफुल। उन खां पोइ ॿियो सवाल आहे सिंधी डाइजेस्ट कंहिं जारी कयो? सिंधी डाइजेस्ट ऑप्शन आहिनि A आबिद लिगारी, B मोहम्मद बख्श जोहर, C सरदार लुत्फ़ अली, D काज़ी असद आबिद। तंहिंजो सही जवाबु आहे B मोहम्मद बख्श जोहर। अच्छा, नंबर टियों सवाल आहे सवाए उमरी ते लिखियल किताब जहिड़ा गुल गुलाब जा केतिरनि हिसनि में छपियल आहे? दोस्तो, जहिड़ा गुल गुलाब जा मूं हींअर जेको आहे रिसेंटली वीडियो ठाही SST जेको हींअर पार्ट 3 ठाहियो उन में मूं ॿुधायो त जहिड़ा गुल गुलाब जा जेको लिखियल आहे उहो दुर मोहम्मद पठान जो लिखियल आहे। अॼु असां सवाल आयो त ही सवाए उमरी आहे, माना हिकिड़ी ॻाल्हि इहा नोट करणी आहे त ही सवाए उमरी आहे। जहिड़ा गुल गुलाब जा जेको आहे इहो हिकु सवाए उमरी आहे ऐं इहो केतिरनि हिसनि ते छपियल आहे? ऑप्शन आहिनि A 1, B 2, C 3, D 4। तंहिंजो सही जवाबु आहे B 2। ठीकु आहे, जहिड़ा गुल गुलाब जा हिकिड़ो सवाए उमरी आहे ऐं इहो किताबु लिखियलु आहे दुर मोहम्मद पठान जो। जेकॾहिं आउं ग़लति हुजां त वरी जेको आहे मूंखे जेको आहे कमेंट ज़रूरु कजो। ऐं इहो जेको ऑप्शन आहे इन जो सही जवाबु आहे, इन जा 2 हिसनि ते इहो किताबु छपियल आहे। अच्छा, उन खां पोइ क्वेश्चन नंबर 4 आहे पीरीं जे परदेस में। क्वेश्चन नंबर 4 आहे पीरीं जे परदेस में नाले सफ़रनामे जो लेखक केरु आहे? माना पीरीं जो परदेस जेको आहे हिकिड़ो सफ़रनामो आहे, इन जो लेखक केरु आहे? ऑप्शन आहिनि A इनायत बलोच, B अल्ताफ़ शेख, C सलीम कुरैशी। तंहिंजो सही जवाबु आहे इनायत बलोच। क्वेश्चन नंबर 5 आहे GM सैयद शाह साईं ते कहिड़ो किताबु लिखियो आहे? GM सैयद शाह साईं ते कहिड़ो किताबु लिखियो आहे? ऑप्शन आहिनि A शाह जी शायरी, B शाह जूं कहाणियूं, C शाह जूं सोरमियूं, D पैगाम लतीफ़। तंहिंजो सही जवाबु आहे D पैगाम लतीफ़। माना साईं GM सैयद जो किताबु लिखियो आहे उहो आहे पैगाम लतीफ़। अच्छा, उन खां पोइ आहे क्वेश्चन नंबर 6 लहरी लहरी में लालाण शाइरी जो गुटको आहे, शाइर जो नालो ॿुधायो। अच्छा, ऑप्शन आहिनि A काज़ी आरेजो, B कादिर बख्श बशीर, C उस्ताद बुखारी, D उन्हनि मां को बि न। तंहिंजो सही जवाबु आहे उस्ताद बुखारी। ऑप्शन C जेको आहे सही आहे उस्ताद बुखारी। उन खां पोइ आहे क्वेश्चन नंबर 7 मिठड़ा भाव कंहिंजी कहाणियुनि जो मजमूओ आहे? मिठड़ा भाव A वली राम वल्लभ, B रीटा शाहानी, C अकबर सुमरो। तंहिंजो सही जवाबु आहे वली राम वल्लभ। अच्छा, उन खां पोइ क्वेश्चन नंबर 8 आहे टू किलिंग टू जो मतिलबु आहे? टू किलिंग टू जेको आहे इंग्लिश में हिकिड़ो वर्ब आहे, उन जो मतिलबु छा थींदो? ऑप्शन आहिनि A टंगण, B ॿुधण, C चुंबड़ण, D लहण। तंहिंजो सही जवाबु आहे
सी चुंबड़। अच्छा, उन खां पोइ क्वेश्चन नंबर 9 अची वियो। ईडियम हिकिड़ो आहे स्टॉर्म इन अ टी कप जो मफ़हूम छा आहे? ए मामूली ॻाल्हि ते हीजां, बी पाण में झेड़ो करणु, सी चांहि पार्टी जो इत्तमाम करणु, डी चांहि जी प्याली लाइ वेड़। त इन जो सही जवाबु आहे ए मामूली ॻाल्हि ते हीजां। उन खां पोइ क्वेश्चन नंबर 10 आहे गेट स्कॉट फ्री जो मफ़हूम आहे। गेट स्कॉट फ्री जो मफ़हूम छा आहे? ए साफ़ बची निकिरणु, बी ॿाहिरि निकिरी वञणु, सी कम मां वांदो थियणु, डी आराम करणु। त इन जो सही जवाबु आहे ए साफ़ बची निकिरणु। गेट स्कॉट फ्री जो मतिलबु आहे साफ़ बची निकिरणु। ही हुई असांजी वीडियो। मूंखे उम्मीद आहे त ही वीडियो तव्हांखे पसंदि ईंदी। ओके, अल्लाह हाफ़िज़, टेक केयर।